तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो चलो संगवारी हो, आज कहीं जाने वाला हूँ, मैं तो फर्स्ट बार जात हूँ अउ आप मन ला भी मोर साथ लेके चलत हूँ। तो संगवारी हो, ये देखो महादेव मंदिर आ चुके हैं। एमेर के प्लेस ला आप मन देख सकत हा, बंदर बहुत ही ज़्यादा मात्रा में है संगवारी हो। अउ मरावी जी ना कैमरामैन बने हे संगवारी हो, ब्लॉग शूट करत हे मरावी जी हा। अउ संगवारी हो, फर्स्ट बार आए सिमगा, मरावी जी अचानक से लेके आ गिस हे मोला। तो आप मन देख सकत हा संगवारी हो। तो मैं मरावी जी ल कहत रहेंव, "चल, चल, चल, जल्दी हमन पूजा पाठ करबो," अइसे बोल के। मरावी जी हव, हव कहिस हे। ये हमन गे हन संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हा, अंदर साइड जात हन। संगवारी हो, इहाँ मैं पहली बार आया, बहुत एकदम खुश हो गए हन। ये देखो संगवारी हो, बंदर वगैरह भी हे, आप मन देख सकत हा। बंदर बहुत ज़्यादा मात्रा, मतलब, तो लगत रहिस संगवारी हो मोला एकदम से, है ना। तो संगवारी हो, हमन ना अचानक से यहाँ आए। दरअसल संगवारी हो, हमन ना सुबह से ना कहीं ना, सुबह से ही निकले रहेन, बाइक में निकले रहेन संगवारी हो। ओकर बाद ना हमन रिटर्न होत रहेन ओ साइड ले, तब मरावी जी ह मोला इहाँ लेके आइस संगवारी हो। पता है संगवारी हो, ये जगह ला ना मैं ह ना इंस्टा में देखे रहेंव संगवारी हो, इंस्टा में देखे रहेंव। तो मन म रहिस हे कि एक बार कि जाहूँ, कभी भी तो जाहूँ जैसे बोल के यहाँ ला। लेकिन ना मरावी जी फाइनली तौर में संगवारी हो मोला इहाँ ला लेके आइस हे, मैं तो बहुत ज़्यादा खुश हो गे रहेंव, है ना। तो संगवारी हो, अंदर में जो शिवलिंग हे संगवारी हो, है ना, तो महाराज जी वाला नहला धुलात रहिस हे, तो सब कोई बाहर में पूजा करिस हे, है ना, नारियल वगैरह चढ़ा देवा कहिस, तो वैसे मैं भी चढ़ा दिए रहेंव। अउ एक तरह संगवारी हो, फिर शिवलिंग, जो भी शिवलिंग बाहर में है, मैं हा जल चढ़ाहूँ, एके बोलत रहेंव मरावी जी ला, तो ले चल ठीक है, चढ़ा ले, वैसे बोलिस हे। तो एक तरह संगवारी हो, पता है संगवारी हो, पानी वानी मतलब कि घर ले लाना चाहिए बोलथे ना, तो मैं घर ले नहीं ला रहे हूँ, वहीं के पानी यूज कर रहे हूँ। अगर पहले मोला पता रहितिस संगवारी हो कि मरावी जी बोले रहितिस कि जाना है बोल के ना, तो बॉटल में पकड़ के आ रहितेंव, फिर एमा डाल के जल चढ़ा रहितेंव। घर के अच्छा रहिथे, ऐसे कहिथे ना, है ना। तो ना संगवारी हो, मैं जिद करत हूँ मरावी जी ला कि पहली कि पानी चढ़ा चढ़ा के, तो व्यवस्था बनाइस हे मरावी जी ह, जल चढ़ा देबे ठीक से कहिके, तो वही चढ़ात हूँ। पता है संगवारी हो, एकदम ना मोला अच्छा भी नहीं लगत रहिस हे। एकदम सुबह से हमन ड्राइव ड्राइव ही में रहे हैं, सफर ही सफर में संगवारी हो। तो ना एकदम से ना एकदम चेहरा मन काला वाला हो गए हे एकदम सुबह से। पता है संगवारी, एमेर पूजा हमन के बजे करत हन? 5 बजे, 5 बजे करत हन संगवारी हो पूजा पाठ एकरा। लेकिन ये जगह मस्त है संगवारी हो, आप मन जरूर आहू अपन फैमिली के साथ में, बहुत ही अच्छा है। आप मन देख सकत हो संगवारी हो, मरावी जी जूम करके दिखात हे। महाराज हो दे महादेव के, महादेव ला तैयार करत हे, महादेव के श्रृंगार करत हे संगवारी हो। तो शायद ना कोई ला भी जल चढ़ाए नहीं दिस हे, तो मैं भी जल नहीं चढ़ाया, तो बाहर में ही आके मैं हा चढ़ाए हूँ संगवारी हो सब तरफ जल, है ना। तो मरावी जी ह चल चल रिटर्न कहत रहिस हे, भई के नेक्स्ट बार आबे चढ़ाबे कहत रहिस हे। त मैं केहेंव नहीं, मोला चढ़ाना है, मतलब चढ़ाना है जी, प्लीज जी, प्लीज प्लीज व्यवस्था करना बोले। तो फिर मरावी जी व्यवस्था करिस हे संगवारी हो। तो ये देखो, मैं ना महादेव में जल चढ़ात रहे हूँ। अउ आप मन ला भी, आप मन भी दर्शन कर लो संगवारी हो महादेव के, सोमनाथ मंदिर के, है ना। मैं आप मन ला मंदिर दिखात हो, तो आप मन भी महादेव ला प्रणाम कर सकत ह। जेमन नवा भाई बहिनी हो ना, जेमन देखत हो फर्स्ट बार संगवारी हो, तिमन ना महादेव के दर्शन कर लो, काबर कि जेमन आए हे तिमन तो अउ दर्शन कर सकत ह, अउ जेमन नहीं आए हे ना, तेहू मन भी दर्शन कर सकत ह संगवारी हो, है ना। त इहाँ पता संगवारी हो, अच्छा लगत रहिस हे, मस्त लगिस, मोला बहुत अच्छा लगिस हे। मैं कहत रहेंव मरावी जी ला कि मोला पहली बता रहिते ना जी, अच्छा से मतलब कि आतेन ऐसे बोल के, है ना। तो अचानक से आना पड़ गए ऐसे टाइप के। हमन तो घर जात रहेन संगवारी हो, लेकिन मरावी जी है ना, मोला इहें लेके आइस हे संगवारी हो। मैं एकदम मन है ना, अति अति बोल सकते, अति खुश हो गिस हे, है ना। तो मरावी जी कहत रहिस हे कि है ना, प्लेस भी है, नाव वगैरह है, तालाब वाला अच्छा प्लेस है, परी ऐसे कि ये तो चलना चला जी कहत रहेंव ना। तो बाद में बोतल लेके जाहूँ परी कैसे। ये देखो संगवारी हो, महादेव के मूर्ति आप मन देख सकत ह। और शिवलिंग तो बहुत खूब सारा है संगवारी हो। ये देखो, चलो शिवलिंग दिखात हे मरावी जी ह, मैं जल चढ़ात रहेंव संगवारी हो, है ना। तो बहुत ही अच्छा संगवारी हो, आप मन पूरा फैमिली के साथ आ सकत ह। मस्त जगह भी हे, पिकनिक वगैरह भी मना सकत हव। ओ साइड उद्यान हे संगवारी हो, है ना। अउ एकरा मैं सोचे कि तो देखो संगवारी हो, मोर चेहरा एकदम डल हो गे। सुबह से एकदम निकले निकले 5 बजे सकल अब खुलत हे मोर। बीच बीच में खुले रहिसे, पर मंदिर में पूरा खोले हों, है ना। तो वही सब चीज़ ला दिखात हे। तो मरावी जी तो आगे आगे चलत हे अउ मैं ह मरावी जी के पीछे पीछे चलत हों। तो कौन कौन आहा संगवारी, आए हा गे हा तो कमेंट करके बताहू, है ना। पहली मोर ले पहुँचे हे तिमन, देखत हो तेमन, तेमे मैं मरावी जी ल कहत रहेंव मैं फोटो खिंचाहां कहिके, तो मरावी जी ह फोटो वगैरह लीस हे। अउ ये देखो संगवारी हो, अच्छा ही प्लेस हे एकरा, आप मन देख सकत हा। अउ एकरा सीढ़ी ले उतरत हन। तो मैं मरावी जी ल भी बोले हों, "चल ना झूला झूलहूँ प्लीज जी।" क्यों ना, नहीं परी, वही के शाम हो गे, 5 बज गे, अउ लेट वेट करबे का, शाम रात हो जाही जात ला, फिर तुच ला खाना पीना बनाना हे, कहिस। तो मैं केहेंव चल ठीक हे, ऐसे बोले। तो एकरा संगवारी हो, आप मन देख सकत हो, मरावी जी ह पैसा देथे, अउ पैसा काबर देथे पता संगवारी, एकरा प्रसाद ले हमन। अउ देखो बंदर। चलो। फिर संगवारी हो, एकरा हमन हो गए अपन सफर की ओर। सफर की ओर नहीं बोल सकता, घर की ओर जाबो संगवारी हो। सफर करते हुए, है ना, मंजिल की ओर, अपनी मंजिल की ओर जाना है। तो मैं तो कहत रहेंव मरावी जी ला बहुत एकदम थकासी लगत हे, बैठे बैठे एकदम ऐसे कहत रहेंव। तो फिर मरावी जी कहत ले परी कोई बात नहीं, 1 घंटा, 1 घंटा, ऐसे ऐसे कहत रहिसे मरावी जी ह। तो फिर मैं कहेंव ले ठीक हे, धीरे धीरे जाबो भाई, भले रात होए तो होए, ऐसे कहिके मैं कहत रहेंव संगवारी। तो मरावी जी कहते ले ना परी, ठीक हे ना भाई, आराम से जाबो, ऐसे कहत रहिस संगवारी। तो ये देखो मैं तो बाइक में बैठ गे हूँ। ये देखो संगवारी हो, बहुत ही अच्छा प्लेस हे एकरा, आप मन फैमिली सहित आ सकत हो संगवारी हो, है ना। तो चलो चलथन हमन घर की ओर। पता है संगवारी हो, ये वीडियो है ना 2 सप्ताह हो गए लगभग पुराना है, तो ये वीडियो ला आज डालत हों, आप मन देख लूहू, आप मन के दिल ह खुश हो जाही। संगवारी हो, मोला तो बहुत अच्छा लगिस ये जगह, तो मैं मरावी जी ल कहत रहेंव कि मतलब कि मोर देरानी आ रहिस संगवारी हो चरगाँव, है ना, कुछ काम रहिस तब देवर देवरानी मन, तो मैं कहत रहेंव अउ एको बार आही जी, त आही ना त लेके आबो, ऐसे कहिके। त हाँ ले ना ठीक हे, कभी भी आही ना बार त लेके आबो, कुछ भी आही त हमर यहाँ मेहमान वगैरह, ऐसे कहत रहिसे मरावी जी ह। तो मैं कहेंव ले ठीक हे, ऐसे कहत रहेंव संगवारी हो मैं भी ह। अउ मोला तो अच्छा लगिस संगवारी हो प्लेस ह, देखो कितना सुंदर अच्छा लगत हे। बरसात के दिन में वो खूबसूरत दिखथे कहिथे मरावी जी ह। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतने तक ही। वीडियो अच्छा लगी तो अपन लाइक कर दो, कमेंट, शेयर।